ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱠᱟᱹᱣᱰᱤ ᱟᱹᱨᱤ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱦᱟᱯᱮᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱠᱮᱴᱮᱡ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ 4 ᱢᱟᱦᱟ 8 ᱟᱱᱟᱜ National Convention of Tribal Entrepreneurship Training ᱟᱨ ᱤᱠᱳᱱᱚᱢᱤᱠ ᱜᱨᱟᱱᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱠᱟᱹᱢᱤᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭ ᱥᱟᱹᱛ ᱮᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱨᱮ ᱢᱚᱦᱟᱨᱟᱥᱴᱨᱚ, ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ, ᱢᱚᱫᱽᱫᱷᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ, ᱣᱮᱥᱴ ᱵᱮᱝᱜᱚᱞ, ᱩᱲᱤᱥᱥᱟ, ᱨᱟᱡᱚᱥᱛᱷᱟᱱ ᱟᱨ ᱛᱟᱢᱤᱞᱱᱟᱰᱩ ᱠᱷᱚᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱫᱟᱣ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱮᱯᱟᱨ ᱵᱟᱹᱱᱤᱡᱽ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱞᱟᱦᱟᱜᱼᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤᱦᱚᱨᱟ ᱨᱮᱠᱚ ᱜᱟᱞᱚᱪ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱥᱮᱫᱟᱭ ᱠᱷᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱮᱴᱟᱜ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱠᱟᱛᱮ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱵᱤᱡᱽᱱᱮᱥ ᱵᱟᱹᱱᱤᱡᱽ ᱠᱚᱨᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱲᱟᱝ ᱥᱮᱫ ᱠᱚ ᱞᱟᱦᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱠᱚ ᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱱᱟᱢ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮᱜᱮ ᱜᱚᱵᱚᱞ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱯᱟᱞᱮ ᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱚᱲ ᱴᱷᱮᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱯᱚᱭᱥᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱱᱟᱯᱟᱭ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮ ᱟᱠᱚ ᱨᱮᱱ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱯᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱤᱫᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫᱟ ᱠᱚ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱞᱟᱦᱟᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱡᱟᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱱᱟᱯᱟᱭᱚᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ 4 ᱢᱟᱦᱟ ᱨᱮᱭᱟᱜ 8 ᱟᱱᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱩᱫᱽᱜᱟᱢᱤᱛᱟ ᱯᱚᱨᱤᱠᱥᱚᱱ ᱟᱨ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱜᱟᱱ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱟᱥᱴᱨᱤᱭᱚ ᱚᱫᱷᱤᱵᱮᱥᱚᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱢᱟᱦᱟ ᱫᱚ ᱦᱚᱞᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮ ᱢᱚᱦᱟᱨᱟᱥᱴᱨᱚ, ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ, ᱢᱚᱫᱽᱫᱷᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ, ᱯᱚᱥᱪᱤᱢ ᱵᱟᱝᱜᱟᱞ, ᱳᱰᱤᱥᱟ, ᱨᱟᱡᱚᱥᱛᱷᱟᱱ, ᱛᱟᱢᱤᱞᱱᱟᱰᱩ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱴ ᱜᱚᱴᱟᱝ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱷᱚᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱟᱨ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱛᱮ ᱫᱟᱣ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱴᱷᱟᱶ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱠᱚ ᱯᱨᱚᱛᱤᱱᱤᱫᱷᱤ ᱟᱨ ᱯᱨᱚᱵᱚᱠᱛᱟ ᱠᱚ, ᱟᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱥᱟᱛᱟᱢ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱫᱟᱢᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ 4 ᱢᱟᱦᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱚᱨᱜᱟᱱᱤᱠ ᱪᱟᱥᱵᱟᱥ, ᱰᱮᱭᱨᱤ, ᱯᱷᱩᱰ ᱯᱨᱚᱥᱮᱥᱤᱝ ᱟᱨ ᱯᱮᱠᱮᱡᱤᱝ ᱟᱨ ᱢᱟᱨᱠᱮᱴᱤᱝ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮᱠᱚ ᱛᱷᱩᱛᱤ ᱥᱟᱹᱦᱤᱡ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱪᱟᱥᱵᱟᱥ ᱜᱮᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱪᱟᱥᱵᱟᱥ ᱠᱟᱛᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱯᱷᱚᱥᱚᱞ ᱨᱚᱦᱚᱭ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱥᱮ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱟᱢᱟᱜ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱞᱟᱵᱷ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱢᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱟᱛᱮ ᱯᱷᱳᱠᱟᱥ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱛᱷᱩᱛᱤ ᱥᱟᱹᱦᱤᱡ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ये तो एक शुरुआत है और ये पहली बार हुआ कि पूरे देश के आदिवासी यहाँ जमा हुए, अपनी बातों को रखे, और वो भी एक व्यवसाय से जुड़े हुए लोग, एक समूह जो जुड़ा। और उनका चिंतन ये है कि हम जो जल, जंगल, जमीन के मालिक हैं, वन उत्पाद पर हमारा कब्जा है, संचालन है, हम प्रकृति के साथ सीधे जुड़े हैं, तो क्यों नहीं हम बाजार व्यवस्था में जब हम जाएं और अपने को सक्षम बना। आज के दिन में यहाँ उपस्थित जो आदिवासी समाज के लोग जो आए पूरे देश से, आंध्र प्रदेश से, देश के सभी राज्यों से, उनके मन में एक संकल्प दिखा ये कि हम कुछ कर सकते हैं, आर्थिक सशक्तिकरण के लिए समाज को बता सकते हैं, बढ़ सकते हैं, युवाओं को एक पैसे का जो ये है, जो कमी महसूस करता है समाज, आदिवासी समाज, वो उनको लगा कि हम लोग कर सकते हैं। तो ये एक अच्छा संकेत गया और कई वक्ताओं ने और कई ऐसे सफल उद्यमियों ने भी अपनी बातों को रखकर बहुत जोर देकर कहा कि हम इसमें आगे निकल चुके हैं, निकल चुके हैं और हमको लक्ष्य दिख रहा है। क्योंकि ये लक्ष्य जो हमारा था, ये जो हमारा लक्ष्य जो था, वो दिख रहा है और हम उसको करेंगे हम लोग। तो हमारा ये कहना है कि इस पर हम लोग क्या कर सकते हैं आगे, ये एक तय हो गया है। और आगे जो योजना है हमारा, आगे जो हमारा योजना है, वो अन्य जिलों में भी और अन्य राज्यों में भी इसकी आगाज जो गूंजी है, वो दिखेगी। और ये लोग संकल्प लेके जा रहे हैं, तो समापन को हम समापन नहीं मान रहे हैं। ये शुभारंभ है और शुभारंभ है और ये लक्ष्य की ओर बढ़ता हुआ दिख रहा है कि आदिवासी समाज जो है, वो सशक्तिकरण, आर्थिक सशक्तिकरण की ओर उनको इसको महसूस होने लगा कि हम देश के विकास में, समाज के विकास में, राष्ट्र के विकास में हम अच्छी भागीदारी निभा सकते हैं और देश को हम राजस्व दे सकते हैं, राज्य को राजस्व दे सकते हैं और समाज को भी राजस्व दे सकते हैं। तो राजस्व जो बढ़ाने की ललक जो है, एक तो खुद अपने को सक्षम बनाना और दूसरा राज्य और देश और समाज को राजस्व ताकत देना, ये एक लक्ष्य दिख रहा है। ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱥᱮᱫᱟᱭ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱯᱩᱨᱤ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮᱫᱚ ᱰᱚᱠᱴᱚᱨ ᱴᱷᱮᱱ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱨᱮᱦᱮᱫ ᱛᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱱ ᱠᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚ ᱱᱤᱡᱮᱨ ᱛᱮᱜᱮ ᱚᱱᱟ ᱨᱟᱱ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮᱠᱚ ᱵᱮᱥᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱴᱷᱤᱠ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱯᱨᱚᱥᱮᱥ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮᱜᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱢᱟᱨᱠᱮᱴᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮᱦᱚᱸ ᱥᱟᱢᱮᱞᱟ ᱥᱟᱹᱦᱤᱡ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ आर्थिक उद्यमिता महोत्सव और वर्कशॉप जो हुआ, उसमें बहुत सारे नेशनल एंड इंटरनेशनल लेवल के रिसोर्स पर्सन आए थे। उन्होंने बेसिक से बताया और ये जो तीन कंपनी है गोंडवाना का, इन तीनों कंपनी से क्या कुछ मिल पाएगा लोगों को, क्या जुड़ पाएंगे? हाँ, ये तीनों कंपनी के विषय में लोगों ने बहुत सारी बातें जो बताई है, तो उसमें पहले दिन से हमने देखा है कि फर्स्ट डे जो लोग अपना उत्साह दिखाए कि लोग सीखना चाहते हैं और इतने सारे रिसोर्स पर्सन से जो इंटरेक्शन हुआ, उनका जो नॉलेज उन लोग ने गेन किया है, अब वो चाह रहे हैं कि इस कंपनी से हम लोग जुड़ेंगे। जो यूटीजीआई कंपनी है, रिटेल कंपनी है और जो ट्रेडिंग कंपनी है, उसके विषय में अभी भी ट्रेनिंग चल ही रहा है। और जो आपने देखा कि खेलाराम मुर्मू जो आए, उन्होंने बहुत सारे ऑर्गेनिक खेती के विषय में बताए और इंटरनेशनल ट्रेडिंग के बारे में बताए। मिस्टर सिडबी के भी आए हैं, उन्होंने भी जो बहुत अच्छी बातें बताए कि आप कैसे आने वाले प्लान करके बताना है। उल्लास बसावा जिन्होंने अपने पीडीसीए के बारे में बताया, तो ये जो क्वालिटी ऑफ सिस्टम है, उसको लोगों के तक पहुँचाए कि आप इस सिस्टम में रह के अपने आप को कैसे ग्रो कर सकते हैं। आप इमोशनल नहीं रहिए। जो गवर्नमेंट की अर्थव्यवस्था और सशक्तिकरण का है, जो पॉलिसी है, आप उससे जुड़ जाइए और उससे जुड़ के आप अपने आप को स्ट्रीमलाइन में लाइए। Thank. ᱱᱚᱰᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱯᱲᱟᱣᱤᱡ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱯᱟᱭᱚᱜᱼᱟ, ᱡᱟᱛᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱟᱞᱟᱜ ᱯᱟᱱᱛᱮ ᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚ ᱦᱚᱸ ᱛᱟᱲᱟᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱣ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ᱾ देखिए, आदिवासियों का जहाँ तक सवाल है, हमारे आदिवासी लोग व्यापार में या ये में बहुत कम थे। हमारे पुरखा लोग जैसे खेती बाड़ी करके जीवन यापन करते थे। हम लोग पढ़ लिख गए, नौकरी में आ गए। अब नौकरी भी अब नहीं है, इसलिए अब हम लोग का मजबूरन व्यापार में आने का एक ज़रूरत है। अब ऐसी स्थिति में हम लोगों को अपनी सोच को बदलने की ज़रूरत है। हर चीज़ शुरू में तकलीफ होती है, समय लगेगा, लेकिन इस तरह का जो शुरुआत हुआ है, ये आदिवासी समाज के लिए बहुत ही बेहतर होगा। और चूँकि हमारी ये ज़रूरत है और हमारा अस्तित्व इसी से जुड़ा हुआ है। जहाँ तक नौकरी की बात है, हम जहाँ तक देखते हैं कि सरकारी जो भी नौकरियाँ पहले जो थी, अब वो नौकरी नहीं है। सभी संस्थाएं प्राइवेट हाथों में जा रही है। अब हमारे जो बच्चे पढ़ लिख रहे थे, इंजीनियर बन रहे थे, डॉक्टर बन रहे थे, चाहे और भी कुछ हो रहे थे, अब उन लोगों के पास भी नौकरी नहीं है, सिवाय अपना स्वरोजगार या अपना कोई बिजनेस, व्यापार करने का। तो ऐसी हालत में अगर प्रोग्राम के माध्यम से एक मंच तैयार किया जा रहा है, तो एक बहुत अच्छी पहल है और हम सोचते हैं कि ये कामयाब होगी, लेकिन थोड़ा समय लगेगा, काहे कि लोगों का जो सोच है, विचारधारा है, उसको बदलने में थोड़ा टाइम लगता है। विचार बदलेगा तो ये निश्चित तौर पे हमारे लोग भी व्यापार के क्षेत्र में भी जरूर आएंगे। ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱞᱮᱫ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱛᱤ ᱨᱮ ᱥᱚᱝᱥᱟᱫᱷᱚᱱ ᱫᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱜᱮᱭᱟ, ᱵᱟᱥ ᱩᱱᱠᱩ ᱱᱚᱣᱟ ᱱᱟᱥᱮᱭᱟᱜ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱪᱟᱥᱵᱟᱥ ᱥᱮ ᱟᱨᱡᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚ ᱠᱚ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱚᱢᱯᱤᱴᱤᱥᱚᱱ ᱢᱟᱨᱠᱮᱴ ᱨᱮ ᱯᱷᱮᱰᱚᱜ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱸᱰᱮᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱭᱚᱱ ᱦᱚᱸ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱯᱟᱭᱚᱜᱼᱟ ᱟᱨ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱠᱚ ᱠᱚᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱩᱛᱱᱟᱹᱣᱟᱱ ᱦᱚᱨ ᱨᱮᱠᱚ ᱛᱟᱲᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾